मेघमाଳରେ शीघ्र आगमन करुथिबा आम्भमानଙ୍କ प्रभु जीशु ख्रीष्टଙ୍କର ଅତି ପବିତ୍ର ଓ ବହୁମୂଲ୍ୟ ନାମରେ ଆପଣ ସମସ୍ତଙ୍କୁ ଆଉ ଗୋଟିଏ ନୂତନ ପ୍ରସଙ୍ଗରେ ପୁନର୍ବାର ମୁଁ ସ୍ୱାଗତ କରେ। ମୁଁ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ ଦିଏ। ତାହାଙ୍କର ଅସୀମ ପ୍ରେମ ଅପାର ଦୟା ସକାଶୁ ଆମେ ସମସ୍ତେ ଆଉ ଗୋଟିଏ ନୂତନ ଦିନ ଦେଖିବାର ସୌଭାଗ୍ୟ ପାଇଛୁ। ଏହା ଆମ୍ଭମାନଙ୍କର ବୁଦ୍ଧି ଜ୍ଞାନ ଏବଂ ବଳ ନୁହେଁ, ତାହାଙ୍କର ଅସୀମ କରୁଣା ଅଟେ कि परमेश्वर आम समस्त को से जीवित मानक मध्य नाम स्थान देइछंती एवं आज मध्य ताहांकर जीवंत वाक्य को सुनिबार अपूर्व सुजोग आम मानक जीवन रे से जग करिछंती। सेतिपाई प्रभु को मो हृदय सहित धन्यवाद दिए। प्रिय प्रभु लोक माने आसंतु आमे आउ गोटे प्रसंग रे आज अल्प समय परमेश्वर वाक्य कथबार्ता हेबा। आज आमे जो प्रसंग रे प्रभु वाक्यटी ध्यान करिबा सेही प्रसंगर शीर्षक हैला परमेश्वर को प्रेम करिवार अर्थ कौन। आज प्रसंग है परमेश्वर को प्रेम करिवार अर्थ कौन। यही प्रसंग रे आम अल्प समय वाक्य कथबार्ता हेबा। मो सहित आपण माने प्रथम जोहन 4 अध्याय को आसिबे। साधु जोहन प्रथम पत्र 4 अध्याय 10 पदरे प्रकार लिखा जाए, आम्भे माने जे ईश्वर को प्रेम कलु ताहा नुहे, मात्र से आम्भमान को प्रेम कले, पुणी आपणा पुत्र को आम्भमान पापर प्रायश्चित स्वरूप करी पठाइले, एथिरे तो प्रेम प्रकाश पाए। जदि 4 अध्याय 19 पद पढ़िबे लेखा जाए, से प्रथम रे आम्भमान को प्रेम करिबारु आम्भे माने प्रेम करू। प्रभुଙ୍କ नामर गौरव हो। एई स्थान रे साधु जोहन से आम्भमान को लेखंती जे प्रथम रे परमेश्वर आमको प्रेम कले। आमे ताहांकु प्रेम कलु नाही, आमे ताहांकु खोजिलु नाही, मात्र से आमको खोजिले, से आमको खोजी रक्षा कले, से आमको प्रथम रे प्रेम कले। साधु पाउल रोमियो मंडली निकटकू पत्र लिखिला बेले से लिखिले जे ईश्वर आम्भमानकु पापी थिबा समय से प्रेम कले। आमको गाँ लोक साई लोक समाजर लोक माने आमको घृणा कले, आमको कहीं मध्य पसंद कले नहीं, मात्र धन्य से स्वर्गर परमेश्वर आम्भमान को से प्रेम कले। केतेबेले प्रेम कले, आमे भल थिलु, उत्तम थिलु, पवित्र थिलु, सुंदर थिलु, धनवान थिलु, सेतिपाई नहीं, आमठारे कौनसी योग्यता थिला सेतिपाई नहीं, आमर किछि आमठारु किछि पाइबार से आशा स्वार्थ कौनसी विषय देखी से आमको बाछिले नहीं, निस्वार्थपर भाव से आमको बाछिले, आमको प्रेम कले। इस तरह लिखा जाए जे से प्रथम रे आमको प्रेम करिबारु आम्भे माने ताहांकु प्रेम करू। प्रिय प्रभुଙ୍କ लोक माने आज मु आपण मान को कहिबा पई चाहे जे परमेश्वर को प्रेम करिबार अर्थ कौन। अनेक समय रे आमे गीत गाऊ जे प्रभु मु तुमको प्रेम करे। अनेक समय रे आमे ताली मारू, मुख फिटाई धन्यवाद देऊ, आंठाऊ, आमे चर्च को आसू, आमे वाक्य पढ़ू। प्रेम करिबार चिन्ह कौन यह अटे। बाइबल आम्भमान को कौन कहे? परमेश्वर को प्रेम करिबार अर्थ प्रभु मु तुमको प्रेम करे मुखरे स्वीकार करिबाटा नुहे। प्रभु को प्रेम करिबार अर्थ आराधना करिबाटा मध्य नुहे। प्रभु को प्रेम करिबार अर्थ वाक्य प्रचार करिबाटा मध्य नुहे। प्रभु को प्रेम करिबार अर्थ दान देवाटा मध्य नुहे। प्रभु को प्रेम करिबार अर्थ गीत गान करिबाटा मध्य नुहे। वाक्य आमार को कौन कहे? मु आपण मान को वाक्य गोटे पद पढ़ी सुनाइबा पई चाहे। आपण माने सही प्रथम जोहन 5 अध्याय 3 पद देखिबे लेखा जाए, कारण ईश्वर को प्रेम करिवार अर्थ ताहांको आज्ञा पालन करिबा, आउ ताहांको आज्ञा सब भार स्वरूप नुहे। बाइबल रे स्पष्ट भाव रे लिखा जाए, ईश्वर को प्रेम करिवार अर्थ नाचिबा, गाइबा, आराधना करिबा, आमे ताहांकर वाक्य को प्रचार करिबा, एहा नुहे। प्रिय प्रभुଙ୍କ लोक माने अनेक आज ख्रिस्टियन समाज रे अनेक भाई भौणी माने अछंती जो माने कि परमेश्वर आज्ञा को से माने मानती नहीं, मात्र अभिनय करती। एई सब कथा आपन को ही पारे पसंद लागि न पारे। मु आपनकर मनोरंजन करिबा पई, आपनकर पसंदर वाक्य गुड़िक बाछिबा पई मु केबे मध्य प्रार्थना करे नाही, किंतु परमेश्वर जहाँ मो मन मध्यरे से दियंती
ଯାହା କହିବା ପାଇଁ ସେ ମୋତେ ଚାଳନା କରନ୍ତି, ସେହି ସବୁ ବାକ୍ୟ ଗୁଡ଼ିକ ମୁଁ ରେକର୍ଡ଼ କରିବା ପାଇଁ ମୁଁ ପ୍ରୟାସ କରେ। ଏହିସବୁ କଥା କାହାକୁ ମଧ୍ୟ ଭଲ ଲାଗୁ କି ନ ଲାଗୁ, ସେଥିପାଇଁ ମୁଁ ଏହିସବୁ ପ୍ରସଙ୍ଗ ଗୁଡ଼ିକ ମୁଁ ପ୍ରସ୍ତୁତ କରୁନାହିଁ। ଆମେ ଯେପରି ସତ୍ୟତା ଜାଣିବା, ଆମେ ଯେପରି ବାକ୍ୟକୁ ବୁଝିବା, ଆମେ ଯେପରି ତାଙ୍କର ଆଗମନ ନିମନ୍ତେ ପ୍ରସ୍ତୁତ ହେବା, ଏହି ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ମୁଁ ବାକ୍ୟ ଗୁଡ଼ିକ ପ୍ରସ୍ତୁତ କରୁଛି। ଯେଉଁମାନେ ମୋତେ ଶୁଣୁଛନ୍ତି, ମୁଁ କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ, ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ପ୍ରେମ କରିବାର ଅର୍ଥ ହେଲା ତାହାଙ୍କର ଆଜ୍ଞାକୁ ମାନିବା। ସେ ଯାହା କହିଲେ ଆମେ ତାହା କରିବା, ସେ ଯାହା ମନା କରିବେ ଆମେ ତାହା କରିବା ନାହିଁ। ପ୍ରିୟ ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ଅନୁଗ୍ରହ କରନ୍ତୁ। ଦିନେ ପରମେଶ୍ୱର ଅବ୍ରାହମକୁ କହିଲେ, କ'ଣ ବୋଲି କହିଲେ? ଯଦି ଆପଣମାନେ ଆଦି ପୁସ୍ତକ 22 ଅଧ୍ୟାୟକୁ ଆସିବେ, 22 ଅଧ୍ୟାୟରେ ପରମେଶ୍ୱର ଅବ୍ରାହମକୁ କହୁଛନ୍ତି, ସେତେବେଳେ ସେ କହିଲେ ବୋଲି କହିଲେ, ପରମେଶ୍ୱର କହିଲେ। କାହାକୁ କହିଲେ? ଅବ୍ରାହମକୁ କହିଲେ, ତୁମ୍ଭେ ଏବେ ଆପଣା ପୁତ୍ରକୁ, ତୁମ୍ଭର ଅଦ୍ୱିତୀୟ ପୁତ୍ରକୁ, ଅର୍ଥାତ୍ ତୁମ୍ଭେ ଯାହାକୁ ସ୍ନେହ କର, ସେହି ଇସ୍ହାକକୁ ନେଇ ମୋରିଆ ଦେଶକୁ ଯାଅ। ପୁଣି ଆମ୍ଭେ ସେହି ଦେଶରେ ଯେଉଁ ପର୍ବତ କହିବା, ସେହି ପର୍ବତ ଉପରେ ତାହାକୁ ହୋମାର୍ଥକ ବଳିଦାନ କର। ଦେଖନ୍ତୁ, ଏହି ସ୍ଥାନରେ ଏକ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟର ବିଷୟ ହେଲା, ପରମେଶ୍ୱର ଅବ୍ରାହମଙ୍କ ସହିତ ସେ ପ୍ରତିଜ୍ଞା କରିଛନ୍ତି ଯେ ଇସ୍ହାକ ଠାରୁ ତୁମର ବଂଶ ବୃଦ୍ଧି ହେବ, ଆଉ ଆକାଶର ତାରା, ସମୁଦ୍ରର ବାଲି ପରି ତୁମର ବଂଶ କ'ଣ ହେବ? ବୃଦ୍ଧି ପାଇବ। ଏହି ଯେଉଁ ପ୍ରତିଜ୍ଞା କରିଛନ୍ତି, ଏବଂ ଏହି ଇସ୍ହାକକୁ ତାଙ୍କର 100 ବର୍ଷ ବୟସରେ ଇସ୍ହାକକୁ ଏକମାତ୍ର ପୁତ୍ର, ଯିଏକି ପ୍ରତିଜ୍ଞାର ପୁତ୍ର, ନିୟମର ପୁତ୍ର ଭାବରେ ସେ ତାଙ୍କୁ ଦେଇଛନ୍ତି। ମାତ୍ର ସେହି ପୁତ୍ରକୁ, ସେହି ଗେଲା ପୁଅକୁ, ଯାହାକୁ ସେ ସ୍ନେହ କରୁଛନ୍ତି, ଏକମାତ୍ର ପୁତ୍ରକୁ ପରମେଶ୍ୱର କହୁଛନ୍ତି ଯେ ତୁମେ କ'ଣ କର? ସେହି ଇସ୍ହାକକୁ ନେଇ ତୁମେ କ'ଣ କର? ବଳି କର। ଏହା ଅବ୍ରାହମକୁ ପରୀକ୍ଷା କରିବା ନିମନ୍ତେ ଅବ୍ରାହମକୁ ପରୀକ୍ଷା କରିବା ନିମନ୍ତେ ପରମେଶ୍ୱର କ'ଣ କରୁଛନ୍ତି? ଅବ୍ରାହମକୁ ସେ ପଚାରୁଛନ୍ତି। ସେହି ସମୟରେ ଅବ୍ରାହମ କ'ଣ କରୁଛନ୍ତି? ତହିଁରେ ଅବ୍ରାହମ ପ୍ରଭାତରେ ଉଠି ଗଧ ସଜାଇ 2 ଜଣ ଦାସ ଓ ଆପଣା ପୁତ୍ର ଇସ୍ହାକକୁ ସଙ୍ଗରେ ନେଲେ, ଆଉ ହୋମ ନିମନ୍ତେ କାଠ କାଟି ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ସ୍ଥାନକୁ ସେ ଯାତ୍ରା କଲେ। ଦେଖନ୍ତୁ, ଯେଉଁ ସମୟରେ ପରମେଶ୍ୱର ଅବ୍ରାହମକୁ ଏସବୁ କଥା କହୁଛନ୍ତି, ସେ ମନା କରୁନାହାନ୍ତି। ପ୍ରଭୁ, 100 ବର୍ଷ ବୟସରେ ମୋତେ ଯେଉଁ ପୁଅକୁ ଦେଲ, ମୁଁ କେମିତି ମୋର ଏକମାତ୍ର ପୁଅକୁ ମୁଁ କିପରି ବଳି ଦେବି? ଏହା ହେଇପାରିବ ନାହିଁ, ଏହା ଅସମ୍ଭବ ଅଟେ। ସେ କିଛି ପ୍ରଶ୍ନ କରୁନାହାନ୍ତି। ଏହିପରିକି ପ୍ରଭାତରେ ସେ ଉଠୁଛନ୍ତି, ତାଙ୍କର ସ୍ତ୍ରୀକୁ ମଧ୍ୟ ସେ କିଛି କହୁନାହାନ୍ତି। ସେ ପ୍ରଭାତରେ ଉଠୁଛନ୍ତି। କାହିଁକି ଉଠୁଛନ୍ତି? କାରଣ ଅବ୍ରାହମ ପରମେଶ୍ୱରଙ୍କୁ ପ୍ରେମ କରୁଥିଲେ। ପରମେଶ୍ୱରଙ୍କୁ ପ୍ରେମ କରିବାର ଅର୍ଥ ତାହାଙ୍କର ଆଜ୍ଞାକୁ ମାନିବା। ତାହାଙ୍କର ଆଜ୍ଞାକୁ ମାନିବା। କେତେବେଳେ ମାନିବା? ପରମେଶ୍ୱର ଆମକୁ ଯେତେବେଳେ କହିବେ, ସେତେବେଳେ ଆମେ ମାନିବା ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ ରହିବା। ଏହା ହେଉଛି ତାହାଙ୍କୁ ପ୍ରେମ କରିବାର ଅର୍ଥ। ଅବ୍ରାହମ ଯେତେବେଳେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ସ୍ୱରକୁ ଶୁଣିଲେ ଯେ ତାଙ୍କର ପୁଅକୁ ନେଇ ବଳି ଦେବାର ଅଛି, ହଁ ପ୍ରଭୁ, 2 ମାସ ହେଲେ ଥାଉ, 1 ମାସ ହେଲେ ଥାଉ, ଏହି ପ୍ରକାର ସେ କିଛି କହିଲେ ନାହିଁ। ସେ କ'ଣ କଲେ? ଯେତେବେଳେ ପରମେଶ୍ୱର ତାଙ୍କୁ କହିଲେ, ସେହି ରାତ୍ରିର ସେହି ପ୍ରଭାତରେ ଅନ୍ଧାର ଥାଉ ଥାଉ ସେ ଉଠି ଆପଣା ପୁଅକୁ କ'ଣ କଲେ? ବଳି ଦେବା ପାଇଁ ସେ ବାହାରି ଗଲେ। ପ୍ରଭୁଙ୍କ ନାମର ଗୌରବ ହଉ। ପରମେଶ୍ୱରଙ୍କୁ ପ୍ରେମ କରିବାର ଅର୍ଥ ନିଜର ଖୁସିକୁ ମାରିଦେଇ, ନିଜର ଇଚ୍ଛାକୁ ମାରିଦେଇ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଇଚ୍ଛାକୁ ପୂର୍ଣ୍ଣ କରିବା। ଏହା ହେଉଛି ପରମେଶ୍ୱରଙ୍କୁ ପ୍ରେମ କରିବାର ଅର୍ଥ। ପରମେଶ୍ୱର ଆମମାନଙ୍କୁ ଦୟା କରନ୍ତୁ, ଆମେ ତାହାଙ୍କର ଆଜ୍ଞାବହ ହେବା। ପରମେଶ୍ୱର ଚାହାନ୍ତି ଆମେ ତାହାଙ୍କର ଆଜ୍ଞାବହ ପୁତ୍ର ହେବା। ଏହା ସେ ଇଚ୍ଛା କରନ୍ତି। ଯଦି ଆପଣ, ଆମେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ପ୍ରେମ କରୁଛୁ, ତାହେଲେ ଆମେ ତାହାଙ୍କର ଆଜ୍ଞାକୁ ପାଳନ କରିବା ଆବଶ୍ୟକ ରହିଛି। ଯଦି ଆପଣମାନେ ପୁନର୍ବାର ସେହି 1 ଯୋହନ 4 ଅଧ୍ୟାୟକୁ ଆସିବେ, 1 ଯୋହନ 4 ଅଧ୍ୟାୟ 20 ପଦରେ ଲେଖାଗଲା, ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ପ୍ରେମ କରୁଅଛି ବୋଲି ଯଦି କହି କେହି ଆପଣା ଭାଇକୁ ଘୃଣା କରେ, ତାହା ହେଲେ ସେ ମିଥ୍ୟାବାଦୀ। ଯେଉଁ ଲୋକକୁ
जेणु जो भाई को देखिअछि जदि ताहाकू केही प्रेम न करे ताहेले जो ईश्वर को से देखी नहीं ताहांकू प्रेम करि पारे नहीं। 21 पदर लिखा गला जे ईश्वर को प्रेम करे से अपना भाई को मध्य प्रेम करू यही आगे आम्भे माने ताहांको ठारू पाइअछु। प्रिय प्रभु लोक माने प्रभु आमान को अनुग्रह करंतु। ईश्वर को प्रेम करिवार अर्थ हैला अपना भाई को मध्य प्रेम करिवार आवश्यक रहिछि। अनेक समय रे आमे देखू जे से माने परिवार रे मिसी से माने मंडली जानती वाक्य शुणती मु ईश्वर को प्रेम करे बोली कही से माने आराधना करती किंतु से मानकर भाई भाई पड़ू नथिबो भौणी भौणी पड़ू नथिबो सासु बहुर पड़ू नथिबो एहा संपूर्ण भाव में ईश्वरंकर प्रेम करिवार विषय नुहे यह ईश्वर को घृणा करिवार विषय अटे। कारण ईश्वर को जे प्रेम करे से अपना भाई को मध्य प्रेम करू यह परमेश्वर आज्ञा अटे। सेतिपाई परमेश्वर को प्रेम करिवार अर्थ हैला ताहांकर आज्ञा को पालन करिबा। ताहांकर आज्ञा कौन अपना प्रतिवासी को आत्मतुल्य प्रेम कर अपना परमेश्वर को सर्वांतकरण सहित प्रेम कर यही सब आज्ञा गुड़िक परमेश्वर आमान को देइचंती। अनेक आज्ञा रही जे सूर्य अस्त न होनु मनर क्रोध को दूर कर एवं प्रथम राज्य आ धार्मिकता को अन्वेषण कर अनेक विषय परमेश्वर आमान को शिखाइचंती। आउ परमेश्वर को प्रेम करिवार अर्थ हैला ताहांकर आज्ञा संपूर्ण आज्ञा जहाँ जहाँ प्रभु यीशु ख्रीष्ट आमान को कहिचंती सेही सबु मानिबाटा पालन करिबाटा हैला ताहांको प्रेम करिबा। प्रभु ये वाक्य दे आम समस्त को आशीर्वाद करंतु। आसंतु पदे प्रार्थना करिबा। दयामय स्वर्गस्थ पिता मु तुमको धन्यवाद दिए प्रभु तुम वाक्य द्वारा आमान को उत्साहित करिछ आमे तुम नामर गौरव करुछु बापा। आमे प्रभु अबाध्य न हेबु तुमरे आज्ञाबह हेबु दया कर तुमको प्रेम करुछु बोली जदि आमे प्रभु तुमर वाक्य को अमान्य करी आमे अबाध्य जीवन यापन करिबु प्रभु आमे कि प्रकार प्रभु तुम राज्य को आसबू तुम्हें आमान को अनुग्रह कर आमे तुमको प्रेम करुछु बोली तार चिन्ह तुमर कथा मानिबू तुम सहित चलिबू दया कर। प्रार्थना प्रिय प्रभु यीशु नाम रे मागुछि आमेन।